है ना आ इनकर बाजार में जाई लोग सब मुश्किल मत करी जाए वायरल हो गन इनकर का कसूर बा भाई लोग बताई हम रोवा सबसे पूछत तनी ई बेचारा वायरल हो गन त का कसूर बा बहुत बढ़िया काम बा देखिए रोवा सब जे भी अगर वीडियो बनावल चाहत टे चल आई ब्रह्मपुर नगर पंचायत में इनका साथ वीडियो बना ली काफी वायरल चलतन चली वीडियो का दबा तो नमस्ते प्रणाम आदाब सत श्री अकाल गोड़ छो गोड़ लागत नहीं आप सबके भोजपुरी ब्लॉग में स्वागत बा हमनी के देखी एगो हमारे वो देखो गाचा बाणन इनकर वीडियो काफी वायरल हो गइल बाटे बहुत वायरल होइल बा आई जहां जातरन तहां इनका के लोग ध लेताटे ये भाई तोहरे नी वीडियो वायरल भइल बा तोहरे बाटी वीडियो वायरल भइल बानी हो आ देखियो हमनी के बड़ा बैठक रहला आ निकलनी आ जाई है पे चर्चा होत रहला 4 गो 5 गो इला लोग आदमी काने कहां के रहन ननी जोर के की ढाबी के रहला न कहला कि गोगा इनके नाम ह तो हमने कन्य हो तारी मर्दे कहत कि इनकर वीडियो काफी वायरल चलतिया तो बड़ा हमारा खुशी फील होइला तो कहनी एगो वीडियो पोस्ट करी उनका साथे कहो जितेंद्र आ बता दे तनी कि उनका के हमारा देने से कुर्ता पैंट उनकर वीडियो वायरल हो गइल बाटे देखिए हमनी ब्रह्मपुर नगर पंचायत के चेयरमैन प्रतिनिधि राकेश महतो जी भी बानी वार्ड पार्षद सब की वीडियो को चेक वायरल हो गइल बानी हो तो हम कहत ने वीडियो में कि इनका के कुछ दिन तरनु उनको हम कुर्ता पैंट हम सिवाई हैं हां गोगा बोके के कर केकर सियाई ना गोगा चके गंजी कौन रही गोगा बोके साड़ी ना कि नहीं का कहला गंजी गोगा बोके साड़ी ना ना उ साड़ी हम इनकर जिम्मेदारी लेतनु अरे गंजिया कौन रही गंजी की नहीं कौन रही कौन गंजी पहनला कौन नंबर के कौन गंजी हैं 90 चाहिए अरे कोठारी के आई आ देखी देख ली वीडियो फिर हम पोस्ट कर रहल बानी है ना आ इनकर बाजार में जाई लोग सब मुश्किल मत करी जाए वायरल हो गन इनकर का कसूर बा भाई लोग बताई हम रोवा सबसे पूछत तनी ई बेचारा वायरल हो गन त का कसूर बा बहुत बढ़िया काम बा देखिए रोवा सब जे भी अगर वीडियो बनावल चाहत टे चल आई ब्रह्मपुर नगर पंचायत में इनका साथ वीडियो बना ली काफी वायरल चलतन चली वीडियो के दबा के शेयर करम एक बोल हाय कदा हुआ अच्छा चल कदा हाय कदा बहुत खुश बानी कहि द चली वीडियो के दबा के सब शेयर करी कमेंट करम वा कहीं में वायरल हो गइल बना सब की पूछत टे कि गोगा भाई नाम इनकर इनकर गोगा मुसहर हनन गोगा मुसहर बहुत बढ़िया नेक दिल इंसान हनन आ काफी माने एंटरटेनमेंट करलन हमनी साथे रह गए का जितेंद्र चलिए वीडियो का दबा के शेयर करी कमेंट करम रुआ सब जरूर बड़ा बैठक रहला हमनी के बाय कदा गोगा अच्छा बाय कदा चली बाय बाय बाय